हाँ तो लइका बड़का अनरिया बा भेजनी है कुर्सी ले आओ के अब ले कुर्सी लेके ना आइल हित लो आवे के बा बुझाता कहीं बतियावता तो बतियावते रह गई सफा बेहुदा बा अब लेके कुर्सी चलल बा अच्छे आवे 10 साल के बताओ तनी बुझाता टूटही कुर्सी लेके आ रहल बा का ए बाबूजी देखो बहुत दूर कुर्सी ले आते नहीं। हाँ तो टूटही कुर्सी लेके आइल बड़ो ए मर्दवा तो तू ही नु भेजला सुभाष भाई की हां जोन देला हम तो लेके आ गई नहीं है। हाँ तो उ तो जरूरत मोना आवon उचही है जे तार बियाह होखे। हाँ तो वो हमरा गोल गोल अब कुर्सी लेके आओ तरो तो का करी भेजला अपना यार के सुभाष भाई की लग रहा है भूसा ढोआ हमरा भूसा ढोआ लगला हित लो आगे रहते कर बीच में तो कहां बैठती कहां बैठे थी बड़ा सरदा हमारा बियाह करे के तार किन लो तो कुर्सी अच्छा कमाता रे कुर्सी किनली दिन भर तो घूम घूम के मछली मारत फिरता रह। हाँ तो का करी हम के मछली ना मारी कब हमरा खाए खाते मछली किन के ले आवे लो दुबराई जाता नहीं लौकत देहिया तारा बाप रे बापी दुबराई जाता रहा मोटैले के मार तो एको फीट बढ़ले ना। ए मर्दी कौन बाप हुआ अपने जमाला को अपने शिकायत करता रह छोट बनी तो। अच्छा ठीक बा जा जा तन केस धार के आ तन तैयार रहो हित लो आओ ता तो हम तरह के बोलाओ तन जा ठीक बा खबर दी है। बुझाता जे हित लो आवत ता कुर्सिया सरिया दी देखो तनी जजमान आई धान पूरा बथान में धान भरल बा बड़का बड़का जमीन बा चाफा के चाफा राउर बेटी आई नु जा राज करी राज लइको बड़ा सुंदर बा चले के देखी उधर लड़का के बाबूजी बैठल बनी गोर लगा तनी बाबा खुश रह हित लो है लो प्रणाम प्रणाम बैठी लेन बैठी बैठो बाबू। अरे बाप रे बाप कुर्सिया टूटल बा काहे बाबू ए महाराज टूटले कुर्सी बा ए बाबू कुर्सिया टूटल बा की तरह हो जानवा से टूट गईला हो। अच्छा कुर्सी के झंझट छोड़ दे बाबू। ए जी हित लो आइल बानी लो लड़कुआ के बोला के दिखा दी कि बियाह शादी तय कइल जाओ। अच्छा हम बोलाओ तन लइका के जाई जल्दी से। हाजी पंडित जी कैसन जगह बला के ले बने कुर्सी है सब टूटे लिया के धइले बड़ा हां लइका हमार गिर गइल। ए महाराज का लइका खानी रौरो कुर्सी पे ध्यान देवे लगनी हैं कुर्सिया से बियाह करे के बा अरे लइका से बियाह करे के बाटे लइका का क्वालिटी देखी हैं लइका का बाबूजी के या लइका के बड़ा उच्च विचार बाटे। ठीक बा पंडित जी अब तो आइए गल बने सब आवे दी लइका के देखल जाओ। हां तो सबूर करी लइका आ रहल बा जल्दी आवा आ गई नहीं बाबूजी चलो सुनो हित लो आ गइल बा हित लो जौन पूछी तो ठीक से जवाब दियो। ए बाबूजी जवाब तू ही ना दे देबो हम जवाब दे दी हमरा बियाह करे के बा खिसिया मत चलो हम ही जवाब दे देतनी। ए जी कौन लइका है बहुत लेट हो गइल। अरे आवत होई लइका ह थोड़ा तैयारी होखे में टाइम लगेला आवते होई। हाँ देखी तो आ तो गई लइका ए जी लइका आ गइल बा देख ली लोगिन। प्रणाम बाबू तोरो के प्रणाम। ए महाराज रू तो देखा में बूढ़ लगत है रू हमरा प्रणाम करतनी। ए बाबू ई का कहत रहो ई तरह बूढ़ लागत रहे अरे ई दड़िया छिल वाली है नु तारा से बेसी हीरो लगी है नी और ही कुछ पूछे के बात पूछो। वाह पंडित जी है बात हो। ए जजमान देह पर से हाथ हटाई। ए मृत्युंजय भैया तार यार बुलाओ तो चारा में दारू पिए खातिर।
काजी पंडित जी ऐसा लड़का शादी करावे को आता नहीं कुल तो कुल गई लड़का तो पियकड़ बा। अरे जजमान, अरे दारू तो एक घड़ी फैशन हो गइल बा। ई दारू नानू पिए लइका, उ लइकवा मजाक कइले बा के पटीदार हटे बियाहवा काटे खाती। ना पंडित जी साचो के बोलैला वाला इनकर यार दारू पिए के। अरे पंडित जी ये लड़का से अपने लड़की के शादी रुआ करी हम चल जानी सो। चल बाबू चल, अच्छा मेले में पोल खुल गए। लइकवा बूढ़ो बा बाबूजी। जजमान, लइका तो बड़ा कामयाब बा जी, हित लोग का भगा दलस। ये तो इनके व्यवस्था करत तनी। अरे बाप रे, अरे माई रे माई, तर माई मन पड़तरी बियाहो कटलो है तो माई ना मन पड़तरी यार। अरे माई रे माई। अरे महाराज छोड़ दी कोई सच में करियरवा भेज लो कि सब एकर कौन दोस्त बा, जाय दी लइका के। चल भाग। का जजमान, जब हम लोग लइका के बियाह करावे चाहत तनी तब कोनो एकर यार एगो आके काम बिगाड़ दे तरस। हैं कोनो कहता दारू पिए चलो, कोनो कहता ताश खेले चलो। देखी अब हमारा ऐसा लागता कि हम लोग लइका के बियाह ना करा पाए। अच्छा तो वो बियाह ना करा पाए हम लइका के। 50,000 रुपया मोनी देले बनी का, मुड़िया छिलवा कर और पूरा गांव में गधा पर बैठा के घुमाए तब रउआ बुझाई। रउरा तो 50 रुपये दे के हमरा के फंसा देले बनी। 1 साल हो गइल पैसा ले ले रही तो एक लौटा भी देले रहती रउरा के। रउरा तो ऐसा बतियावत तनी महाराज कि लड़की वाला लागत रोड पर घूमत तरह सब। खैर जात तनी दोसर कौन हित लेके आवत तनी हम। एक बार रउआ जाई आ दोसर हित लेके आई। ठीक बा। ठीक कहला है बाबूजी, ना बियाह करे हैं पंडित जी तो मार दूंगा मुँह आते। तो हमरा देखा देखे तेहू मार के मुआ देबे। हाँ। तोरे यार के करते तो बियाह कट गइली, तोरे यारन के करते कर। जब हित लो आवता तब कोनो दारू पिए के बोलावता, कोनो कुछो बोलावता। हाय छोड़ दो आज के बाद ते ओकरे से यारी रखबे, संग छोड़बे कि ना? अब ऐसा गलती ना करे बाबूजी। हां आज के बाद ओकनी से कोनो यारी ना रखें बाबूजी। जो भाग।